17 तारीख के फिल्म आथे लव लेटर, ओकर ट्रेलर हमन देखे हन, गाना सुने हन, जो मार्केट में अभी बढ़िया तगड़ा धूम मचाथे। तो 17 जून के तो मैं जाहूँ प्रीमियर में देखे बर, काबर कि सबो झन भी जरूर आहू देखे बर। काबर कि मन भाई है, सृष्टि तिवारी है, सृष्टि तिवारी के साथ मैं पहली फिल्म कर चुके हूँ, मोर बहुत अच्छा फ्रेंड है, तो मैं तो जाहूँ 17 तारीख के देखे बर। और आपो मन जरूर आहू। हाँ। हमन तो आबोच। जरूर। दुल्हन पिया के पूरा टीम मन जाही फिल्म देखे बर, जेकर नाम है लव लेटर। अच्छा, पर्सनल एक सवाल है। जी। आप लोग पढ़ाई कर रहे हैं, कॉलेज कर रहे हैं, आप दोनों से सवाल है, वो टाइम में कोई ऐसे लेटर लिखे हो, दे हो, ओकर बारे में आप लोग जाहिर करना चाहेंगे? लव लेटर लिखे में तो मैं लिखे नहीं हूँ। डिजिटल तौर पे आप लिखे हो? डिजिटल तौर पे आजकल व्हाट्सएप में चलथे भाई, वही टाइप कर देता हूँ फट से। हाँ। मतलब कि आप मन लव लेटर लिखे हो? हाँ, मैं वाइफ ला ही करता हूँ, दिन भर वाइफ ला मैसेज कर देता हूँ टाइप करके। हमर जमाना में तो फोन आ गे रहिस हे, और वैसे तो कभी होए नहीं है कि लेटर वेटर। स्कूल में बहुत ही सांस्कृतिक चीज़ से बहुत जुड़े रहे हूँ, तो ये सब चीज़ में कभी ध्यान नहीं गिस। लेकिन हाँ, जो मोर एक आध दो झन फ्रेंड मन रहे, तो ओकर मन लव लेटर लिखे, तो ओकर मन के पकड़ा जाए, तो पकड़ाए के बाद जो मजा हमन फ्रेंड मन लेन, ओ मजा में ले हबो। अभी लव लेटर फिल्म में एक बहुत बढ़िया एक नवा ट्रेंड चलत हे। अगर कोई अच्छा रील बनाही या लव लेटर प्रेजेंट करही सोशल मीडिया पे, तो ओला प्रीमियर शो में फिल्म देखना है और नेक्स्ट फिल्म में मौका भी मिलही और साथ में एक मोबाइल भी उपहार है, ऐसे मैं सुने हूँ। तो आप मन जो नीचे नंबर दिए गए हैं ना, ओमे अपन रील बना के और लव लेटर भेज सकत हो, तो आप मन शायद विनर भी बन सकत हो। इंस्टाग्राम, फेसबुक में आप मन टैग करो ओला। जय जोहार, मैं रियाज खान, आप मन के भाई। जय जोहार, मैं काजल सोनबेर। धन्यवाद।